में जीवन ज्योति अज्ज फ्ही तुं'दे सामनै लेइयै आई आं इक होर डोगरा डिश, जेह्दा नांऽ ऐ गुड़ आह्ले चौल। गुड़ आह्ले चौल बनाने आस्तै असें इत्थै समान कट्ठा करी लेआ। कड़ाही रक्खी दित्ती गर्म करने गी ते एह्दे च 2 चमचे घ्यो पाई लेआ। एह् थोह्ड़े जेह् में ड्राई फ्रूट लेई ले न। एह् में इक हरियां लाचियां, दालचीनी ते इक दो लौंग रक्खी लेआ। एह् गुड़ रक्खी लेआ में, सौगी लेई लेई। सौगी तुस चाहो ते इसी फ्राई करियै लास्ट च बी ऐड करी सकदे ओ, पर में इसी पैह्लें गै पाई लैना। एह् थोह्ड़े हारे में मेथरे लेदे न ते जरा सारे बदाम ते कन्नै काजू। इत्थै में लेदे छुहारे ते कन्नै नारियल, सुक्का नारियल हा। एह् चौल में सेड़ी लेदे हे ते इ'नेंगी बी में रक्खी लेआ। हून बस जि'यां साढ़ा घ्यो गर्म होई जंदा ते कन्नै गै असें पाई लैने एह्दे च मेथरे। मते सारे लोक मेथरे नेईं बी पांदे, पर में मेथरे पाइयै गुड़ आह्ले चौल बनानी ऐ। सेक असें घट्ट गै रक्खना, जेह्दे नै साढ़ा घ्यो जेह्ड़ा ऐ ओह् जली निं जाए, ते कन्नै मेथरे बी। बस आस्ता आस्ता असें इसी गर्म होन देने, होर जि'यां मेथरे गर्म होन, है ना, थोह्ड़े हारे भुज्जी पे, ओह्दे बाद असें आस्ता आस्ता बाकी समान पांदे जाना। होई पेआ, दिक्खो हां, लाल ऐ ना। ते हून असें पाई लैनी अपनी लाची, दालचीनी, लौंग, कन्नै गै पाई लैने में काजू ते बदाम जेह्ड़े कट्टियै रक्खे दे। एह् कन्नै छुहारे ते कन्नै गोटा, एह् बी में पतला पतला कट्टी लेदा। तुस चाहो ते इ'नेंगी लास्ट च बी पाई सकदे ओ, पर में कन्नै गै पकाई लैना इ'नेंगी बी। इं'दा बी जेह्ड़ा असर ऐ, ओह् चौलें च बराबरी दा मिली जंदा। बस इ'यां गै असें इ'नेंगी मता जालना निं ऐ, बस थोह्ड़ा जेहा इ'नेंगी असें फ्राई करना। कन्नै गै पाई लेई में सौगी। बस हून जि'यां एह् भुजदी ऐ, फ्ही असें पाई लैने चौल। मते लोक जेह्ड़े न, ओह् खंड आह्ले चौल बी मिट्ठे बनांदे न, पर स्याले दे दिनें गुड़ आह्ले चौल जेह्ड़े न, एह् ताकतवर बी होंदे ते इ'यां बी बड़े सोआदले लगदे न। ठंडू दे दिनें बाह्र कोरे पेदे होन ते एह् तुस चौल बनाइयै खाओ, बड़ा गै मज़ा आंदा। सेक सिम गै रक्खेओ, घट्ट गै रक्खना, तां कि चौल जेह्ड़े न, एह् आस्ता आस्ता भुज्जी जान घ्यो च। मते लोक इसी कुकर च बी बनांदे न, पर असें कुकर च नेईं बनाए, में कड़ाही च गै बनाने, जां राइस कुकर च बी लोक बनांदे न। एह् जेह्ड़ा गुड़ हा, इसी में थोह्ड़ा जेहा घोली लैना। केईं बारी मोटे दियां टुकड़ियां रेही जंदियां बिच्च, कुकर च ते बराबर होई जंदा, पर में कड़ाही च बनान लग्गी दी आं ते गुड़ में थोह्ड़ा जेहा पैह्लें घोली लैना। पानी तुसें चौलें च पाना गै। इक कौली चौल हे मेरे कोल ते 2 कौलियां असें पानी पाना। ते एह् असें गुड़ै च पाई लेआ पानी 2-2.5 कौली। पर जेह्ड़े गुड़ आह्ले चौल न, इं'दे च पानी अस थोह्ड़ा जादा रक्खने। जि'यां अगर तुस 1 कौली चौल लैंदे ओ, 2 कौलियां पानी पांदे ओ, ते इत्थै असें 1-1.5 कौली बद्ध गै पानी रक्खने पौना, तां कि जेह्ड़े चौल न, शैल नरम होई जान। बस, एह् दिक्खो, साढ़े एह् भुज्जना शुरू होई गेई चौल साढ़े। ते ओह्दे बाद असें पानी पाना। इत्थै असें गुड़ आह्ले पानी गी पुनियै पाई लैना। केईं बारी गुड़ै च थोह्ड़ा कूड़ा बी होंदा। बस, असें इसी पुनी लेआ। हून असें इसी आस्ता आस्ता चलांदे जाना, तां कि शैल रली जाए। फ्ही असें इसी ढक्की देना। खट्टी ओड़ना, तां कि एह् लाई ओड़ेआ ढक्कन। बस सेक असें घट्ट गै रक्खना एह्दा। थोह्ड़े थोह्ड़े चिरै बाद असें बिच्च इसी ढक्कन चुक्की चुक्की दिखदे रौह्ना, तां कि साढ़े चौल थल्लै सड़ी निं जान। एह् दिक्खो, चावल पक्कना शुरू होई दे। है ना, पूरे खिड़े खिड़े दे चौल बने न। गैस करती बंद ते प्लेट च कड्ढी लैओ। ते खाओ फ्ही गर्म गर्म चौल गुड़ आह्ले, स्याले दे नंद लैओ। कोशश करनी ऐ अपनी डुग्गर दी रुट्टियां गी लेइयै आने दी। कोई भुल्ल चुक्क होई जाए, फ्ही माफी। एह् बच्चे मेरे, मोबाइल पकड़े दा होंदा, कैमरा केईं बारी हिलदा। तुं'दा सारें दा मता मता हिरखी धन्नबाद, इन्ना प्यार देने आस्तै, इन्ना अपनापन देने आस्तै, मेरी निक्की जेही कोशश गी इक नांऽ देने ताईं। में ते कदें उम्मीद बी निं कीती दी ही। उम्मीद करङ तुसें अज्ज दी रैसिपी बी पसंद आई होग। गुड़ै दे चौल जरूर बनाइयै स्यालै दो चार बारी खाएओ ते फ्ही सनाएओ भला कनेह् बने चौल। उम्मीद करङ तुसें गी साढ़ी एह् जेह्ड़ी डुग्गर दी रुट्टी ऐ, इसी इक पहचान देगे, इसी